जेकॾहिं तव्हां रोज़ानो नवां 10 लफ़्ज़ सिखो था त उहा हिकु बहितरीनु ॻाल्हि आहे। जेकॾहिं तव्हां रोज़ानो 5 नवां लफ़्ज़ सिखो था त उहो हिकु सुठो अमल आहे। पर जेकॾहिं तव्हां रोज़ानो सिर्फ़ु हिकिड़ो लफ़्ज़ सिखो था त उहो बि पिणु इत्मीनान बख़्श आहे, छो त तव्हांजे हौसले ऐं मोटिवेशन जे लाइ हिकिड़ो लफ़्ज़ बि काफ़ी आहे। हिकु लफ़्ज़, हिकु पैराग्राफ, 15 मिंटनि जी मेडिटेशन, इहे के वॾा अज़म के वॾा वाइदा कोन्हनि। इहे कुझु नंढड़ा कम आहिनि जेके रोज़ानी तव्हां पंहिंजी ज़िंदगीअ में करे सघो था। माण्हू अक्सर हिन नंढड़ियुनि आदतुनि खे घटि सम्झंदा आहिनि, बल्कि इहे नंढड़ियूं कोशिशूं बिना कंहिं महिनत ऐं बिना कंहिं बहाने जे तव्हां रोज़मर्रा जे ज़िंदगीअ में बाक़ाइदगीअ सां करे सघो था ऐं उन्हनि जो नतीजो अॻिते हली तमामु बहितरु निकिरे थो। अॼु असां डिस्कस कंदासीं माइक्रो हैबिट्स ते, यानी माइक्रो हैबिट्स, नंढड़ियुनि आदतुनि जी ताक़त। उहे ख़ामोशीअ सां तव्हांजे अंदरि वक़्त सां छा छा तमीर करे सघनि थियूं, तव्हांखे उनजो बिल्कुल भी अंदाज़ो ना आहे। कोरेजोटिक व्यूज, इंसानियत जो पैगाम, कोरेजोटिक व्यूज, सच जो ऊंचाइयों नाम, कोरेजोटिक व्यूज फॉर ऑल ऑफ मैनकाइंड, कोरेजोटिक व्यूज, लीव नो वन बिहाइंड। अस्सलाम वालेकुम, कोरेजोटिक व्यूज़ में भलीकार आया मुश्ताक कोरेजो। जी तुम पहिरीं ज़िक्र करे चुको आहियां त अॼु असां माइक्रो हैबिट्स यानी नंढड़ियुनि आदतुनि जे बारे में कुछ ॼाणंदासीं, जिन खे अक्सर माण्हू घटि अहमियत ॾींदा आहिनि, पर उहे नंढड़ियूं आदतूं असांजे ज़िंदगीअ में वॾी अहमियत रखनि थियूं। वक़्तु गुज़रण सां उहे तव्हांजे दिमाग़ जे अंदरि कीअं कमु कनि थियूं, अॼु असां उन ते डिस्कस पिणु कंदासीं। हाणे पहिरीं अचूं था त माइक्रो हैबिट्स यानी नंढड़ियूं आदतूं असल में आहिनि छा। असां अक्सर करे वॾियूं कामयाबियूं हासिल करण ते ध्यानु ॾींदा आहियूं। को वॾो घर हुजे, वॾो कैरियर हुजे, वॾी कार हुजे, वॾी नौकरी हुजे, वॾा ख़्वाब ॾिसण का ख़राबु ॻाल्हि कोन्हे, इहो हिकु सुठो अमल आहे। पर जंहिं शइ खे अक्सर माण्हू विसारे वेंदा आहिनि उहा इहा आहे त हर वॾी शइ हमेशह नंढड़ियुनि शयुनि मां मिली करे पोइ वजूद में ईंदी आहे। साॻी तरह हर वॾी कामयाबी नंढड़नि लगातार अमलनि जो नतीजो हूंदी आहे, जेके कंहिंखे बि कंदे नज़र न ईंदा आहिनि। माइक्रो हैबिट्स एतिरो त मामूली हूंदियूं आहिनि जो असांखे अजीब लॻंदो आहे त हाणे उन्हनि खे असां पंहिंजी आदतुनि में या रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में शुमार कीअं करियूं। अगरि मिसाल वठो त हिकिड़ो लफ़्ज़ सिखणु असांखे घटि लॻंदो आहे, हिकिड़ो 3-4 सीटुनि जो पैराग्राफ लिखण में असांखे ॾुखियो लॻंदो आहे, अजीब लॻंदो आहे त हीउ घटि आहे, हीउ वधीक न आहे। या 15 मिंट ख़ामोशीअ सां मेडिटेशन करण बि असां इहो ई सम्झंदा आहियूं त हाणे हिन मां छा थींदो। 15 मिंट ख़ामोशीअ सां वेहण मां इन खां सुठो त को कमुकारु करियां, इन खां सुठो त को वीडियो ॾिसी वठां। पर न, असल में उन्हनि जो नतीजो वक़्तु, उन्हनि शयुनि खे वक़्तु ॾियण सां ऐं उन्हनि खे प्रॉपर तरीक़े सां पंहिंजी ज़िंदगीअ में आज़माइण सां ई मिलंदो तव्हांखे। असुलु हक़ीक़त इहा आहे त माण्हुनि खे हिकिड़ो लफ़्ज़ सिखणु, हिकिड़ो पैराग्राफ लिखणु या 15 मिंट वेहणु ॾुखियो न आहे लॻंदो, उहो तमामु सवलो लॻंदो आहे। उन करे माण्हू इहो सोचींदा आहिनि त हीअ अगरि ॾुखियो न आहे त हिन जो को फ़ाइदो न हूंदो। असुलु ॾुखियाई तॾहिं ईंदी आहे जॾहिं तव्हां हिन खे रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में अपनायो, एडॉप्ट करियो हिननि आदतुनि खे, हिन नंढड़ियुनि आदतुनि खे। रोज़ु हिकिड़ो लफ़्ज़ सिखो। ॾिसो त 1 महीने खां पोइ, 2 महीननि खां पोइ तव्हां तंग थियणु शुरू थींदो आहे, या थी सघे थो हफ़्ते खां पोइ तव्हां तंग थियणु शुरू थियो, तव्हांजो मूड न करण जो कमु करे। पर अगरि जे तव्हां इहे शयूं मुसलसल पंहिंजे रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में कंदा रहो त अॻिते हली इहे वॾा नतीजा ॾेखारींदियूं आहिनि। रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में नंढड़ियूं आदतूं करण लाइ तव्हांखे कंहिं वॾे विल पावर जी ज़रूरत न हूंदी आहे। बसि तव्हां फोकस रखो ऐं इरादो करियो। हर ॾींहुं उन्हनि खे वर्जायो, हर ॾींहुं उन्हनि जे बारे में थोरो घणो सोचो, पोइ ॾिसो त तव्हां उन्हनि खे कीअं था पंहिंजे डेली लाइफ में इस्तेमालु करियो। ॾिसो, कामयाबी लगातार महिनत घुरंदी आहे, यानी कंसिस्टेंसी, मुस्तक़िल मिज़ाजी घुरंदी आहे। ईअं न आहे त तव्हां का शइ करियो ऐं उहा जे परफेक्ट न आहे त तव्हां न कंदो। जेकॾहिं तव्हांखे अॻिते वधणो आहे त तव्हांखे उहो कमु रोज़ु वर्जाइणो पवंदो, रोज़ु तव्हांखे उन जे लाइ हाज़िर थियणो पवंदो, चाहे उहो परफेक्ट हुजे या न हुजे, चाहे ख़राबु हुजे चाहे मामूली हुजे, पर तव्हांखे उहो करिणो पवंदो। तरक़ी ऐं वाधारो तॾहिं ई शुरू थींदो आहे जॾहिं तव्हां उन कम खे करण लाइ रोज़ु उते हाज़िर हुजो, उन लाइ टाइम कढो, उन लाइ सोचो।
कॾहिं मुकमल तयारीअ सां त कॾहिं बिना तयारीअ सां, कॾहिं तवानाईअ सां, तंदुरुस्तीअ सां, त कॾहिं बिल्कुलु थकल हालत में बि तव्हां अगरि जे उन कम खे करण जो अज़म करे वरितो त पोइ तव्हांखे कामयाबु थियण खां केरु रोके नथो सघे। छो जो इहे ई माइक्रो हैबिट्स आहिनि जेके तव्हांखे अॻिते हली कामयाबीअ में मदद ॾींदियूं। ॾींहुं कीअं गुज़रियो, ख़राबु गुज़रियो, बेकार गुज़रियो, बहितर गुज़रियो, बदतरीन गुज़रियो, उन सां को फ़र्क़ु नथो पवे। फ़र्क़ु उन सां थो पवे त तव्हां वरी बि उहा शइ वर्जाइण जी कोशिशि कई, तव्हां ॿीहर उन शइ खे वापसि करण जी कोशिशि कई। ईअं ई शयूं बहितर थींदियूं आहिनि। वक़्त सां उहे शयूं तव्हां एडजस्ट करण में कामयाबु थी वेंदा। साॻी तरह नुक़्तनि खे पाण में मिलण ॾियो। तव्हांजो कमु सिर्फ़ु इहो आहे त तव्हां मुसलसल पंहिंजे कम ते हाज़िर थियो, बाक़ी सॼो कमु तव्हां जूं नंढड़ियूं आदतूं आहिस्ता आहिस्ता करे वठंदियूं। यादि रहे त हर वॾी कामयाबी मुख़्तलिफ़ टुटल ऐं विखिरियल तजुर्बनि जो नतीजो हूंदी आहे। हर कामयाबु माण्हू पंहिंजी ज़िंदगीअ में अंदरूनी तौर ते कई भेरा टुटल हूंदो आहे, कई भेरा नाकाम थियल हूंदो आहे, पर असां में ऐं उन्हनि में फ़र्क़ु सिर्फ़ु एतिरो आहे त उहे पाण खे ॿीहर संभाले वठंदा आहिनि, तरतीब में आणींदा आहिनि, उन्हनि अणवणंदड़ हालतुनि जो मुक़ाबिलो करण जी सघ रखंदा आहिनि। हिकिड़े भेरा नाकाम थींदा, वरी पंहिंजो पाण खे उथियारे बीहंदा, ॿिए भेरा नाकाम थींदा, वरी खड़ा थी बीहंदा। ईअं उहो अमल कंदा रहंदा आहिनि ऐं नेठि कामयाबीअ ॾांहुं पहुची वेंदा आहिनि। इहो ई उन्हनि जो सभिनी खां वधीक ताक़तवर गुण आहे जेको उन्हनि खे आख़िरकार कामयाबीअ ताईं पहुचाए पोइ छॾींदो आहे। उहे ॼाणंदा त हू नाकाम थियल आहिनि, टुटल आहिनि, मायूस थियल आहिनि, पर पोइ बि हू ॿीहर वरी कोशिशि कंदा आहिनि। इहा का सिर्फ़ु थ्योरी न आहे, पर इहा प्रैक्टिकल ऐं हिकु सची ॻाल्हि आहे। उन्हनि माण्हुनि जे लाइ मक़सदु हमेशह अहम रहे थो, चाहे उन अमल में उनखे केतिरी बि तकलीफ़ुनि जो मुंहुं छो न ॾिसणो पवे। कामयाबु माण्हुनि लाइ मक़सदु बुनियादी ऐं अटल हूंदो आहे। उहे उन करे रस्ता तब्दील न कंदा आहिनि त सफ़र तवक़ो खां वधीक ॾुखियो थी पियो आहे। त माइक्रो हैबिट्स जिन खे असां नंढड़ियूं आदतूं बि चवंदा आहियूं, उहे तव्हांखे उन्हनि ॾींहंनि में बि अॻिते वधाईंदियूं रहंदियूं आहिनि जॾहिं तव्हांखे पंहिंजी मंज़िल तमामु घणी परे नज़र ईंदी आहे। उहे नंढड़ियूं आदतूं इन ॻाल्हि जी साबिती आहे त तव्हां अञा मैदान में हली रहिया आहियो, तव्हां अञा पंहिंजो कमु करे रहिया आहियो, अञा ताईं पुरज़म आहियो, चाहे तव्हांजे आसपास जी का बि शइ अञा ताईं उन जी तस्दीक न पई करे। रोज़ानी हिकु लफ़्ज़ सिखण जो मतिलबु आहे त तव्हां सिख्या वठी रहिया आहियो। रोज़ानी हिकु पैराग्राफ लिखण जो सबूत इहो आहे त तव्हां कुझु न कुझु करे रहिया आहियो। रोज़ानी 15 मिंटनि जी मेडिटेशन इन ॻाल्हि जो सबूत आहे त तव्हां पंहिंजी इंटरनल डेवलपमेंट करे रहिया आहियो। रोज़ानी 20 मिंटनि जी वॉक उन ॻाल्हि जो सबूत आहे त तव्हां पंहिंजी अंदरूनी ऐं ॿाहिरीं तरतीब करे रहिया आहियो। रोज़ानी 20 मिंटनि जी वॉक उन ॻाल्हि जो सबूत आहे त तव्हां पंहिंजी अंदरूनी ऐं ॿाहिरीं तरतीब खे संवत में आणे रहिया आहियो। इहे अमल वक़्तु गुज़रण सां आहिस्ता आहिस्ता हिकु वॾी हक़ीक़त बणिजी वेंदा आहिनि जंहिंखां तव्हां पाण बि इनकार न करे सघंदव। उहे माइक्रो हैबिट्स सिर्फ़ु कंहिं महारत ताईं महदूद न हूंदियूं आहिनि, पर उहे उन खां वधीक कुझु न कुझु तव्हांखे ॾींदियूं रहंदियूं आहिनि। उहे हिकु क़िस्म जी फ्रिक्शन पैदा कंदियूं आहिनि। उहा फ्रिक्शन तव्हांजी सिख्या खे अहिड़े नमूने पुख़्तो कंदी आहे जेका ग़ैर फ़आल सुस्त सरगर्मी कॾहिं बि नथी करे सघे। हिन दुनिया में हर शइ जा ॿ रुख आहिनि। हिकु उहो पासो जेका असां मुकमल तौर ते अणवाक़िफ़ आहियूं, उते जी मुकमल मालूमात ग़ाइबु हूंदी आहे ऐं असां हमेशह उनखे सिखण ऐं हासिलु करणु चाहींदा आहियूं। ऐं पोइ ॿियो पासो जंहिंजी ॼाण असां वटि अंदरूनी तौर ते कंहिं न कंहिं तरीक़े सां मौजूदु हूंदी आहे, चाहे पोइ असां उनजो तजुर्बो कयो हुजे या न, चाहे असां उन जे बारे में पढ़ियो हुजे या न, पर उहा ॼाण असांखे कुदरती तौरु मिली वेंदी आहे। उन गहरी ॼाण खे ई असुल फ्रिक्शन चइबो आहे। उहा ई काइनाती तवानाई आहे जंहिंखे हम आहंगीअ वारो क़ानून यानी द लॉ ऑफ हारमनी बि चइबो आहे। जॾहिं तव्हां फ्रिक्शन करियो था, जॾहिं तव्हां को अमल करियो था, जॾहिं तव्हां पंहिंजी ॼाण जी हदुनि खे अॻिते धिकींदा आहियो, त तव्हां सिर्फ़ु हिकु पासे हासिलु न पिया करियो, बल्कि उन जे साम्हूं वारो रुख बि साॻे वक़्तु मुतहरिक आहे ऐं पाण मुरादो कुझु न कुझु तव्हांखे ॾेई रहियो आहे। का अहिड़ी शइ जंहिंजे लाइ तव्हां का शऊरी कोशिशि ई न कई हुजे, पर उहा पाण मुरादो तव्हां वटि पहुची वई छाकाणि त तव्हां हरकत में हुयव। असां मां जेके माण्हू उन्हनि नंढड़नि कमनि खे, उन्हनि माइक्रो हैबिट्स खे रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में कनि था, उहे अक्सर उन्हनि शयुनि खे बि सम्झी वेंदा आहिनि जिन जा उन्हनि कॾहिं सिधी तरह तजुर्बा न वरिता हूंदा, जिन खे उन्हनि सिधी तरह सां कॾहिं पढ़ियो बि न हूंदो।
उहे आदतूं हिकिड़ो रस्तो खोलींदियूं आहिनि ऐं उन ई रस्ते ज़रिए उहा इंफॉर्मेशन, उहा मालूमात तव्हां ॾे नयूं अचणु आदतूं शुरू थी ठाहिण वेंदी आहे। इम्पॉसिबल न आहे, हा मुश्किल ज़रूरु आहे, छो जो तव्हांखे हर रोज़ु उन आदत खे दोहिराइणो पवंदो, तॾहिं उहा तव्हांजे रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में शुमारु थींदी ऐं आहिस्ता आहिस्ता तव्हांजे ज़िंदगीअ जो, तव्हांजे सुञाणप जो हिसो बणिजंदी। रोज़ानी नंढड़ी कोशिश जी उहा तकलीफ़ असुल में तरक़ीअ जो वाधारो ई आहे। जॾहिं तव्हां रोज़ानी माइक्रो हैबिट्स जी मश्क कंदा आहियो, मुकमल तौर ते खणी न, पर सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु एतिरो जो तव्हांजी रोज़ानी तवानाई ऐं ज़रूरत सां मुताबिक़त रखे, त उहा आहिस्ता आहिस्ता तव्हांजे ज़हनी वसियत जो हिसो बणिजी वेंदी आहे ऐं उतां खां ई हक़ीक़ी तरक़ीअ जी शुरूआति थींदी आहे, जंहिंखे असां अंग्रेज़ीअ में कॉग्निटिव बैंडविथ चवंदा आहियूं, यानी ज़हनी गुंजाइश जेका तव्हां वटि सोचणु, फ़ैसिला करणु या तख़लीक़ी शयुनि जे करण लाइ मौजूदु हूंदी आहे। जॾहिं का आदत नई हूंदी आहे त उहा ज़हनी गुंजाइश जो हिकु वॾो हिसो घुरे थी। उन लाइ पूरी शऊरी तवजो जी ज़रूरत पवंदी आहे। तव्हांखे हर रोज़ु पाण खे यादि ॾियारणो पवंदो आहे, उहो सोचणो पवंदो आहे त उहो कमु कीअं कजे। हिकु अणवाक़िफ़ कम खे करण जी मुज़ाहमत खे शिकस्त ॾियणी हूंदी आहे, पर जॾहिं तव्हां उन साॻिए अमल खे वक़्त सां गॾु मुसलसल वरजाईंदा रहंदव त दिमाग़ उनखे पाण मुरादो बनाइणु शुरू करे छॾींदो आहे, यानी उहे शयूं तव्हां में ऑटोमेटिक पैदा थियणु शुरू थी वेंदियूं आहिनि। पंहिंजो दिमाग़ उन्हनि आदतुनि खे पंहिंजे अॻी हिसे यानी फ्रंटल लोब खां हटाए पोइ हिसे में रखंदो आहे। अॻियो हिसो जेको सोचणु सम्झणु तख़लीक़ी कमनि जे करण जे लाइ हूंदो आहे, जिते महिनत घुर्बल हूंदी आहे, घणो ध्यानु ॾियणो पवंदो आहे, उतां खां उहे आदतूं शिफ्ट थी बैक साइड ते वेंदियूं हलियूं आहिनि, जेको असांजो दिमाग़ जो पोयों हिसो आहे, जिते शयूं ऑटोमेटिक हूंदियूं आहिनि, जिते मिसाल तौरु असांजो ब्लड प्रेशर बि रेगुलेट थींदो आहे, जिते असांजी हार्ट बीट रेगुलेट थींदी आहे। त उहो जेके बि पाण मुरादा कम आहिनि या जेके असां बार बार कमु वरजाईंदा आहियूं, उहे आहिस्ता आहिस्ता असांजे दिमाग़ जे बैक साइड ते शिफ्ट थींदा आहिनि, जिते पोइ असांखे उन ते वधीक महिनत नाहे करणी पवंदी। तंहिं करे ॿीहर तव्हांजे ज़हन जे अॻी हिसे में गुंजाइश पैदा थी वेंदी आहे, त जीअं तव्हां वधीक ॿियूं शयूं सिखी सघो, कुझु नवां तजुर्बा करे सघो, कुझु नयूं महारतूं अपनाए सघो। शुरूआति में उहा तरक़ी एब्स्ट्रैक्ट हूंदी आहे, नज़र न ईंदी, पर जॾहिं तव्हां शऊरी तौर ते उनखे 6 खां 8 महीननि ताईं जारी रखंदव, रोज़मर्रा जी ज़िंदगी में उनखे वरजाईंदा रहंदव, त उहा आहिस्ता आहिस्ता न सिर्फ़ु तव्हांजी आदतुनि में शुमारु थींदी, पर उहा तव्हांजी शनाख़्त बि थी वेंदी। पर जेकॾहिं तव्हां शऊरी तौर ते कंहिं शइ खे 6 खां 8 महीननि ताईं वरजाईंदा रहंदा आहियो, त तव्हां पंहिंजे अंदरि हिकु अहिड़ी ताक़त बेदार कंदा आहियो, जेका तवील मुद्दत ताईं शऊरी वर्जा जे करे नवां नमूना पिणु तइमीर करे सघंदी आहे ऐं आख़िरकार सभु कुझु तव्हांजे सबकॉन्शियस माइंड में शिफ्ट थी वेंदो आहे।